हर हर महादेव। तो एक बार प्रेम से बोली शंकर भगवान की जय। तो एक बार प्रेम से बोली कार्तिक गणेश की जय। तो एक बार प्रेम से बोली सचे दरबार की जय। आई सबसे पहले शिव गुरु माता पार्वती के चरण में कोटि कोटि प्रणाम करतनी। हरिंदर भैया नीलम दीदी के भी चरण में कोटि कोटि प्रणाम करतनी। धरती पर बैठल धरती माता के भी चरण में कोटि कोटि प्रणाम करतनी। और आप सब गुरु भाई बहन के चरण में हम कोटि कोटि प्रणाम करतनी। और आप सभी को हर हर महादेव। तो देखिए दीदी बड़ा आस लगा कि कथा रखतनी कि हमार गुरु बहिना लो, हमार गुरु भैया लो हमरा के ढेर सारा आशीर्वाद दी लो। तो देखी यही विनती बाटे कि जब कथा सुनतनी आ भजन भले सुनतनी लाइक जरूर कर दी आ चैनल के सब्सक्राइब भी कर दी। यही आप सबसे विनती बा कर दी जल्दी कर दी। देखी आप सबके कथा सुनावे जातनी कि जेकर पुत्र भी ना रहेला अगर शिव गुरु के शरण में चल जाला तो जरूर होखेला। तो देखी हमने के बाबा के दरबार में जब भी आवे के बा तो खाली झोली लेके आवे के बा, आईने से भर के लेके जाए के बा। कहल जाला कि भगवान के दर पर जब जाइल जाला तो गरीब बन के जाइल जाला। आई तो कहल जाला कि गरीबों के गरीब निवाज हमें। तो देखी आप सबके कथा सुनावे जातनी। ओकरा से पहले आप सबसे बार बार हम विनती करतनी कि हमारा एक कथा के लाइक जरूर कर दें आ चैनल के भी सब्सक्राइब कर दें आ कमेंट में ये बताएं कि आप सबके कथा भी कैसन लागल हटे। हां ये मौसा कह देब सब। देखी ई कथा हवे एगो राजा रानी के। जवना राजा के गांव भर के लोग निर्वंशिया कह के बुलावत रहे। बड़ा ही दर्द भरा कथा बावे। तो देखी गुरु बहन आप सबके कथा सुनावतनी। एगो राजा एगो रानी रहली। राजा के आधा उम्र ढल गई रहे, बाकी कोनो संतान ना भई रहे, बेटा या बेटी। उनकरा पास धन बहुत रहे पर केहू भोगवैया ना रहे। जन ना रहे। कहल जाला कि धन आ जन दोनों के जरूरी बाटे, लेकिन बेचारा के लगे धन रहे पर जन ना रहे। देखी दीदी वो जब गांव नगर में निकलस तो जब राजा देखे तो कहे कि इ निर्वंशिया राजा आवता, अगर एक हमने के मुंह देख लेता नहीं जा तो हमने का दिनवे खराब जाई। खाना तकले ना मिली। सब लोग मुंह फेर के राजा से चले आ रानी के सब लोग बझनिया बझनिया कहत रहे। देखी एक दिन का भल की राजा साहेब शिकार पे जात रहनी। तो जात रहनी तो देखनी कि गांव में के मेहरारू आवत रहली लो, ओने से जात रहनी। तो अपने में बात करता लो कि राजवा निर्वंशिया कहाँ से आगे पड़ गई। आज तो हमनी के दिनवे खराब जाई। आज हमनी के कोनो काम होखे वाला नहीं खे। सुबह सुबह कहाँ से हमनी के बाज के मुंह देख लेनी जा। देखी राजा साहब जब ये बात सुनलन बड़ा उनका दिल के चोट लागल। आउ कह के उनका गांव के जन मेहरारू रहेलो अपना घरे चल गलो। कहता लो कि आज हमनी के काम पे जेबे ना करब। देखी राजा साहब भी लौट के आ गइलन। रानी पूछा तरी करे रउआ गइने शिकार पर काहे अधे रास्ता से लौट के चलेनी। तो कहता रही कि देखो ना हमार मन ना करत रह जाए के, यही से चलेनी। कहता रही कि रउआ तो आज तक कैसन भइल ही नहीं कि रउर मन ना करत होखे। रउआ तो डेली शिकार पर जाइले, लेकिन आज का भइल ह? आज रउआ के बताही के पड़ी कि रउआ काहे लौट के आइनी ह। राजा साहब कहले कि जब इतना तू जिद कैले बारू तो सुना। जब हम रास्ता में जात रहनी हो तो लोग हमारा के निर्वंशिया कह के ताना मारत रहल ह। हमरा के लोग कहता कि बाज बाटे। तो देखी कहतरी कि राजा साहब कहतरी कि हम यही से लौट के चलनी हो। हमारा चलते काहे केहू के दिन खराब जाई। जब हमनी के नसीब में जब संतान के सुख लिखले नहीं खे तब का कल जाई। रानी कहली कि रउआ के कहता कि रउआ बाज बानी। हम तो गर्भ से बानी। हम तो रउआ पिता बने वाला बानी आ हम माता बने वाला बानी।
अब राजा साहब सुन ले बड़ा खुश भइले। कह तारे कौआ महीना चलता, कह तारे कि दूसरा महीना चलता वे। कहले राजा साहब की काहे ना हमारा से पहले ही बतैले रहली ह। कह तारी कि जाई आ पूरा नगर में ढिंढोरा पीट दही कि रउओ बाप बने वाला बानी। राजा साहब बोलैले बड़े अपना मंत्री के आ सगरे नगर में ढिंढोरा पिटवा देले कि राजा साहब भी बाप बने वाला बाड़े। देखी लेकिन जौन रानी साहब रहली उ झूठ बोलले रहली कि हमारा पति के केहू बाज न तो कहे, अपमान मत कहे, मत करे ना तो कहीं राजा साहब के टेंशन में अगर कुछ हो जाई ते राजधन के का होई या हम कहाँ जाई। झूठ बोल देहली। राजा साहब तो पूरा नगर में खुशहाली मचल बा सगरे कि राजा साहब के घरे संतान होई। देखी रानी गइल बड़ी शिव गुरु के मंदिर आ जाके हाथ जोड़ के लागल बड़ी उजा रोवे। आ रो के का कहतरी कि गांव भर के कहतावे हमके बझनिया, तो गांव भर के कहतावे अरे हमके बझनिया हो तबो नाही, अरे हमके बझनिया हो तबो नाही, दिहल गोदी में बलकवा हो तबो नाही, दिहल गोदी में बलकवा हो तबो नाही, गोदी में बलकवा हो तबो नाही, दिहल गोदी में बलकवा हो तबो नाही। गाँव भर के कहतावे हमके बझनिया हो तबो नाही, दिहल गोदी में बलकवा हो तबो नाही, दिहल गोदी में बलकवा हो तबो नाही, दिहल गोदी में बलकवा हो तबो नाही। कहतरी का कि हे भोले बाबा तारा के हम जरी से पूजले बानी। हाँ। जब से हमार होश समरल बा हाँ जी। तब से हम तोहरे के पूजले बानी। आ पूजत पूजत ससुराल लागनी फिर भी तहार चरण हम ना छोड़नी। हाँ हाँ तब तू हमरा के तू बाझी राख दिहलो। गांव भर के लोग हमरा के ताना मारता, अब हम तो झूठो बोल देले बानी। अगर जे सच के पता चली राजा साहब के तो का होई केहू नहीं जाना। देखी और का कहतरी का अरे कौन भइल शिव गुरु हमसे गलतिया हो एको नाही, अरे कौन गलती हो एको नाही, अरे कौन गलती हो एको नाही, भइले गोदी में बलकवा हो एको नाही, भइले गोदी में बलकवा हो एको नाही, कहतरी के शिव गुरु कौन पूजा पाठ में कमी हो गई हमरा से के गुलई क्यों ना भई। अब हम राजा साहब से का कहम, जब लास्ट जब समय आई तो हम का जवाब देव राजा साहब के हे शिव गुरु अब सारा इज्जत अब तोहरे हाथ में बाटे, हमार सुहाग भी तोहरे हाथ में बा कि तू खत्म करबा कि तू रखब। हाँ। देखी ऐसे कहत रहली कि अगर झूठ पता चली तो गांव भर के लोग और राजा रानी के रहे ना दी। तो देखी का कैली धीरे धीरे जब समय बीते लागल बा रानी कपड़ा के मोटरी बना के अपना पेट में लगा के रहत रही कि राजा साहब के केहू अपमान ना करी कि राजा साहब बाज बाड़े रानी बाज बाड़ी। धीरे धीरे 9 महीना जब हो गइल बा रानी एक दिन झूठो के डरामा कैली कि हमारा बड़ी दर्द होता, जाके अपना के कमरा में बंद कर लेली। राजा साहब गइले दाई के बोला के ले ले। देखी दीदी आजकल तो आदमी हॉस्पिटल जाता हो हॉस्पिटल है हॉस्पिटल, लेकिन अगते के समय रहला कि खुद घरे आवत ले लो दाई। उनका राजा साहब के घरे जब दाई आइल बड़ी, दाई जब कमरा में गइल बड़ी तो देखले बड़ी कि भाई ये तो रानी तो गर्भ से हइये नहीं खी, ये काहे इतना बड़ झूठ बोलले बाड़ी। तले रानी बाड़ी तो
उनकरा गोड़े पर गिर गल बाड़ी आ गोड़ उनकर धो ले बाड़ी, लागल बाड़ी रोवे। कहा तरी कि हे दाई अम्मा, सारा इज्जत अब तोहरे हाथ में बाटे, अब जवन तू करबू तौने अब होई। अगर जाके तू बाहर तू शोर कर देबू कि राजा साहब के कोनो संतान नहीं खे, तो हमनी के जियम जना अपन हमनी के प्राण दे देम जा। अगर तू जाके बाहर कह देबू कि हाँ राजा साहब के संतान भइल बा लइका, तो नगर में खुशहाली मच जाई आ हमारा राजा साहब के मुंह उजियार हो जाई। तो देखी कहले बड़ी दाई मई से कि जितना धन दौलत तहरा के चाहिए आ जब तक हम जियम तब तक तहरा कोनो चीज के कमी ना होई, हम तहरा के दे। तो देखी दाई के बहुत ढेर सारा सोना चांदी देली। जब दाई रूम में से निकलल बड़ी तो जाके राजा साहब से कह तरी कि राजा साहब बधाई हो कि आपके लड़का भइल बा। राजा साहब सुनले, पूरा नगर में खुशहाली मचल बा, मिठाई बटाता। देखी कहे के बा कैसे, नगर में बाजतावे सगरो बधैया हो बाटता रे, राजा अन धन मिठैया हो बाटता रे, राजा अन धन मिठैया हो बाटता रे। नगर में बाजता रे सगरो बधैया हो बाटता रे, राजा अन धन मिठैया हो बाटता रे, राजा अन धन मिठैया हो बाटता रे। राजा अन धन मिठैया हो बाटता रे। राजा साहब बड़ा खुश भइलन, पूरा प्रजा भी खुश हो गए। राजा साहब के पैसा देता रहे, केहू के अनाज पानी देता रहे, मिठाई खूब बांटता रहे नगर भर में कि आज हमार संतान हो गइल बा, आज हमार बाज के नाम छूट गई। अब देखी जब मिठाई उठाई बटा गइल बा तो राजा साहब अपना महल में गइल बड़े कि भाई तनी बबुआ के तनी हम तनी देख। देखी जब राजा साहब गइल बड़े तो रानी साहब खुद कमरा से बाहर आयल बड़ी, पूरा उनकर के जौन दाई रहली तेल उल पूरा छाप देले रहली, पूरा लागस की उनकर लड़का भइल बाटे। देखी पूरा लागस की लड़कोर हो गइल बाड़ी। जब कमरा से जब बाहर आयल बड़ी राजा साहब के लगे तो राजा साहब से का कहतरी, अरे राजा के महलिया में बाजता बधैया सुनिए राजा जी, राजा के महलिया में बाजता बधैया सुनिए राजा जी, छूटल बाझिनी के नैया सुनिए राजा जी, छूटल बाझिनी के नैया सुनिए राजा जी। सुनिए राजा जी हो, सुनिए राजा जी हो, सुनिए राजा जी, छूटल बाझिनी के नैया सुनिए राजा जी, छूटल बाझिनी के नैया सुनिए राजा जी। कहतरी राजा साहब से कि नगर में सगरे हाहाकारे मचल बा, महल में भी सोहर उठे लागल, कितना खुशी के माहौल भइल बा। देखी स्वामी जी अब बाझिनी के नाम छूट गइल बा, अब रवा कोनो टेंशन मत ले। देखी तब राजा साहब कहले कि चलो तहार तो बात ठीक बा, तनी बबुआ के तनी मुहवा तनी हमारा के दिखा दे, मुनवा के दिखाई मुनवा के, काहे से कि
इतना उम्र बीत गई तब जाके बबुआ भइल बने तो मुंह तो देखे के पड़बे करे। इनकार मत करो। तो देखी तब रानी मुझे झूठ बोलले बड़ी का कहतरी ये राजा साहेब बबुआ हमनी के न बड़ा उल्टा निछत्तर में पैदा हो गइल बा। आही दादा कहतरी कि इहो सुनौलू एकर मतलब का भइल तो कहतरी कि दासी के भेजले ने पंडित जी के हैं तो पंडित जी कहले हैं कि भुलाइलो नगर के लोग के चाहे राजा के वो लड़का के मुंह मत देखो हलो जले वो लड़का के बियाह ना होई अगर राजा साहब के आ नगर के लोग के मुंह देखे के होई तो मारवे में देखी। कहले कि लो इहो खबर सुनौलू कहतरी कि अब हम का सुनावत जन पंडित जी कहले तौने बतावतनी। राजा साहब कहले कि ओहो इतना बरिस के बाद हमार तो एगो लड़का भइल हो लेकिन मुंहो ना देखे के मिली। कहले कि देखी रे रउआ अगर ना मानम तो मुंह दिखा दे लेकिन बबुआ जी है ना। अरे तब काविरे पगल तो कहत कि रहे दो बबुआ के हम ना देखम कम से कम बाज बाजिन के नाम तो छूट गई जाए दो जैसे इतना दिन में जब ना देखनी तो अब का देखम जैसे मान लिया आधा उम्र बीत गल जब लड़का भइबे ना कई तो अधवे ना बाकी बाटे। कहले कि जाए दो और बबुआ के अगर हम जियम तो बबुआ के मारवे में जाके हम देखो काहे से कि जिंदगी के कोनो भरोसा नहीं खे कि कब का हो जाई। देखी दीदी धीरे धीरे 20 साल के उम्र हो गई लड़का तो भइले ही ना रहले 20 साल बीत गई। जब 20 साल बीतल बा तो राजा साहब रानी से कहले कि देखो अब तो अपना लड़का के बियाह हुआ कर कि तबे तो बबुआ के तनी मुंह देख। कहली कि सही कहतनी तो बबुआ के अपना बियाह तय कर दी। राजा साहब देखी हितई में नेवता पे ठैलन मतलब खबर पहुँचैलन कि लड़का के हमारा बियाह करे के बा। देखी बिना अगुवाई के केहू के शादी नहीं खे भइल आ बिना गुरु के केहू भगवान भी नहीं खे पौले। तो देखी जब हितई नतई में सगरे सुर भइल कि हाँ राजा साहब के लड़का के बियाह करे के बा मार अगुआ खूब दौड़ल लो कि राजा साहब के तो एकलौता लड़का बा उतना धन दौलत बा हमार तो लड़की जाई तो एकदम सुख से रही राज करी महल में हाथे तरे खाए के। देखी तो जब आइल बड़न लो अगुआ तो कहले बालो कि राजा साहब बियाह तय कर दी। राजा साहब कहले बड़ा कि हमरा के तिलक उलक ना चाहिए अगर अपना लड़की के एगो बस्तर में भेजता रहो तो हम लड़की के स्वीकार कर ले हम। कहलो कि वाह तब तो कुछ देबहू के नहीं इतना धन दौलत मिल जाई। तो कहलन लो हित ना तो जौन आई रहे लो कि तब तनी अपना बबुआ के तनी दिखाई। तो कहलन कि ये तो विडम्बना बा कि बबुआ के मारवे में देखे के बा अभी देखई के नहीं अगर देखल जाई तो बबुआ के कुछ हमरा हो जाई तो एगो हमरा आँखी में के लकड़ी। अब इतना तो सोचल लो कि जाए तो देखे के नहीं तो का भइल मारो में तो देखल जाई न। अरे राजा के लइका इतना ही धन दौलत लगनो नहीं तो चली। कहल लो कि जब राजा इतना सुगर बना तो लइको तो सुगरे न होई। देखी लोटा पर बरैछा भइल। अच्छा पहले के जमाना में लोटा पर बरैछा भइल आ ओकरा बस लोटे पर तिलका चढ़ल। जब लोटे पर तिलका चढ़ल जब बियाह के दिन आइल बा अब रानी बाड़ी तो बड़ा चिंता में पड़ल बाड़ी कि अब हम का करी 20 साल से जौन चीज के हम एथी करत आवतनी आज तो हमरा कपारे आ गइल बा छुपावत आइल बनी अब हम का करी। तो देखिए अपना दासी से कहले बाड़ी जौन दासी रहली सब जानत रही उनका घर के लेकिन मुंह बंद रखत रही इतना उनकरा के धने देत रहली सोना चांदी जौन चीज के जरूरत पड़े तवन चीज उनकरा के मिले। तो कहली के दासी अब हम का करी। तो कहली कि रानी रवा चिंता मत करी हम आटा के बहुत बड़ पुतला बनावे नी अबे हम बना के तैयार कर देतनी। का कहली कि एगो बाता पुआरा कुकस के आ एगो पुतला बना देली आटा के थाप थाप के आ जितना कपड़ा लाता जितना सब कुछ आई रे मुकुट उकुट सब वो पुतला के पहना दे हलो। ऐसे गाँव नगर के तो केहू के देखई के ना रहे। तो देखी आ सवारी में बैठा देवे के रहे तो सवारी भी उनकर जौन रूम रहे वही दरवाजा पर गई वही आ सवारी में मिल के रानी आ दासी बैठा दे हलो। अब बैठा दे हलो तब तो सवारी लेके उठाई के कहार तो चलल बालो। तो देखी अब कहार का सोचता लो कहता लो कैसे
अरे डोलिया उठाई लेके चलले कहरवा हो बुझाते नइखे। डोलिया उठाई लेके चलले कहरवा हो बुझाते नइखे। एमे बैठल बाटे बरवा हो बुझाते नइखे। एमे बैठल बाटे बरवा हो बुझाते नइखे। बुझाते नइखे हो बुझाते नइखे हो बुझाते नइखे। एमे बैठल बाटे बरवा हो बुझाते नइखे। एमे बैठल बाटे बरवा हो बुझाते नइखे। कहतर से कहारा बा कि इतना हमने क्या सवारी उठनी जा कतना भारी लागत रहल हो कंधा दुखा जात रहल। एमे तो बुझाते नहीं कि बर और बैठल बा आ वही में देखबो करती जा तो राजा साहब का आदेश बाटे क्या सवारी में ता कहीं के नहीं खे। ये तो बड़ा विडम्बना बाटे। अगर देख लेम जा अगर कहीं कुछ हो जाई तो राजा साहब तो हमने के तो फांसी पे चढ़ा दी हम। अब जाए तो उसे हमने के काल लेवे देवे के बा हमने के तो डायरेक्ट मारो तक ले जाके पहुँचावे के बा। तो देखी लेके जात जात रहे लो तो एगो जंगल पर जंगल पर तो सोचलन लोग कि तनी धो के सवरिया तनी आराम तनी कर लेती जा। उस समय रहे कि देखी जब आदमी पैदल जाए तो भाई थकी जाई और तनी जरूर तनी आदमी आराम तनी कइए ले। अब जंगल देखल लो तो कहल लो कि बड़ा छहरी बा गर्मी के दिन बटेले भाई मई जून के तवता तनी आराम तनी कर ली जा। आराम करे बैठल लो। अब इतना मई जून के दिन तवत रहे कि हम लोग के आँख भरम गए। जब आँख जब भरम गइल बा तो वही वन में एगो नागिन रहत रहे। तो एगो देखी कहल जाला कि एगो स्त्री के स्वभाव हटे कि तनी दुल्हा देखे के। देखी जब बारात आवेला तो माता बहन कहेला लोग कि तनी चलती जा तो फलनी तनी दुल्हावा तनी देखिए जा तनी कैसन तनी बाटे। तो सही देखी नागिन के भी मन में तनी लागल कि भाई सवारी रुकल बा तनी दुल्हावा तनी देख लीती कि तनी दुल्हावा तनी कैसन तनी बाटे। तो देखी नागिन गइल बाड़ी। देखी कहे के बा कैसे कहतरी कहे के बा कैसे। अरे जंगल बीचे बनावा में नागवा नगिनिया हो देखो तो रहले। जंगल बीचे बनावा में नागवा नगिनिया हो देखो तो रहले। नइखे डोलिया में बरवा हो देखो तो रहले। नइखे डोलिया में बरवा हो देखो तो रहले। जंगल बीचे बनावा में नागवा नगिनिया हो देखो तो रहले। नइखे डोलिया में बरवा हो देखो तो रहले। नइखे डोलिया में बरवा हो देखो तो रहले। जब नागिन जाके झोंकले बड़ी डोली में तो देखो तरीका में तो दूल्हा तो होइए नहीं खे। ये आटा के पुतला के इतना सब कुछ ऊपर नीचे मार पहनावल ओढ़ावल बा गइली वजह से शुरू ना के हैं। जाके कह तरी कि देखी ना ये तो हम गजबे एगो देखे नहीं आज तक तो हम देखल ही ना रहने। तो कह तरी का हो तो जन डोली देखी ना बानू वो में आटा के पुतला बैठल बा बड़ तो होइए नहीं खे। आज तक तो हम देखल ही ना रहने आटा के पुतला के भी बियाह होखेला।
आटा के पुतला के देखले हो कि लोग बना के जब रात निकल जाला तो लोग जलुआ घर पे करेला, तब ना के बर कनिया ना देखेला। लेकिन इ तो देखो तनी कि डोली में इ तो आटा के थी पुतला बैठल बा, नाग गइले वो आटा के देखलन कि हाँ हो इ तो लागत कि कोनो राजा महाराजा के बारात जाता। इ पूरा ही देखत तनी जो पुतला के इतना पहनावल बा ती राजा महाराजा के बारात होई। कहले कि ये नागिन लागत कोनो मजबूरी बाटे। देखी नाग नागिन भी तो इनकरे हलो शंकर जी के। शंकर जी अगर चाहे दिए शिव गुरु तो का ना कर दिए, केकर ना मोती पलट दिए छने में का हो जी केहू नहीं के जान। देखी ओजा नाग के भी मोती पलट गइल बा। कहले बड़ा ये नागिन केहू के इज्जत हटे, अगर तू कहतू नु तो हम ही दूल्हा बन के चल जेते आ जाके बियाह कोई के आ फिर हम आ जेती तहरा यहाँ फिर जंगल में रहती जा। कहली कि ना ना रवा जाई मत। देखी अगर रवा जाई मैं बियाह शादी करम तो ओ स्त्री के मुंह में रवा लपिटा जाए। जैसे हमने के शिव गुरु के चरण में लपिटानी जा वैसे ही रवा मुंह में जाके लपिटा जाए, मत दी जाई। तो कहले ना कि अरे हमर माना हमर बात, केहू के इज्जत हो संभारे के चाहे। तो कहली कि जाई, लेकिन जब बारात जब उन्हें से आई तो वो जरूर चल घरे। कहले कि ठीक बा हम जाता नहीं। का कहले इच्छाधारी नाग रहले अपन भेष बदल रहे आ भेष बदल के 20 साल के लड़का के आ जितना जन पुतला के पहनावा रहे सब अपने पहन ले आ पहन के बैठ गए। जब कहार के नींद खुलल कहली भाई तो इतना बेरा हो गए, ई राजा साहब तो हमने के फांसी दे दिए अगर समय से बारात ना जाई। तो जब कहार उठावत लो डोली तो कहत लो पारी कोनी हो जाता बड़ा हौलुक लागत रहलो, अब के पारी काहे भारी लागत आवे। चलो अब का कोल जेबे ही तरह लेके चल ही के बा। जब डोली में देखो ही के नहीं खेतो तो देखी लेके गइल बालो तो ले जाके द्वार पूजा और पूजा हो गइल बा। द्वार पूजा भी भइल बा तो लोटे बैठा के कुल कइल बा। काहे से कि कहले रहली रानी कि माड़ो में देखे के बा दूल्हा के, जहाँ लड़की के सामने जब दूल्हा जाई जब सास लोग परिचियां लो लोढ़ा से तो हमें सब देख आ उ लड़का के जो शादी होत रहे ससुराल के लोग मान ले रहे कि हाँ यही तरह होई, जे तरह राजा साहब रानी साहब चाहिए वही तरह होई। सब लोग कहे बताओ बारात आइले बा तो है कौन दौर पूजा होता का होता, वो लोग दूल्हा के उतारेला आई लोटे से काम चलावता लो करता लो। तो देखी का भइल बा कि जब दौर पूजा हो गइल बा जब माड़ो में जाए के जब भइल बा तब राजा साहब आदेश देले बाने तो डोली के लेके कहार माड़ो तो गइल बा। तो देखी डोली से खूब सुंदर 20 साल के लड़का निकलता रहे। अब राजा साहब का पूरा लोग देखे बाप रे हई राजा साहब के लड़का कितना सुंदर बाड़े। तो देखी एजे भाई के बा कैसे देखी अरे खुशिये में बरसेला अरे राजा के नयनवा हो आज देखनी। अरे खुशिया में बरसेला राजा के नयनवा हो आज देखनी। हमया पन ललनवा हो आज देखने, हमया पन ललनवा हो आज देखने। विष हो परिसवा से छछने परनवा हो आज देखने। आज अपन ललनवा हो हम देखने, हम अपन ललनवा हो आज देखने। देखी राजा साहब बहुत बूढ़ हो गए, दांत तो भी एगो दूगो टूट गए राजा साहब के।
लेकिन जब राजा साहब देखलन अपना लड़का के, आहा बड़ी न रोल बड़े खुशी के आंसू खूब रोले कि आज हम अपना लड़का के देख ले हने। देखी शादी ब्याह हो गई। जब शादी ब्याह हो गई तो उन्हें से बरात जब लौटल बा तो वही बन मुहे जाए, वही बन मुहे आवे। जब उन्हें से जब कहार लेके जब डोली आई लो दुल्हन के, तो देखी जब बारात जब जाला तो उन्हें से सवारी में दुल्हन आवेली आ दूल्हा जौन बड़े घोड़ा पे आवेले। तो सवारी रोक के कहार आराम करते रहे, तो पीछे से नाग रहले जौन अपन घोड़ा पर बैठल अइले। तो अइले तो जाके कहले नागिन से कि सुन तहार तो आदेश कैलू है तो जाके तो बियाह कर लेनी है, लेकिन अगर हम ना जाई वो जो रीति रिवाज करे के बा तो वो जाके लोग का कही कह रहे भाई राजा साहब के लड़का बीचे में से कहाँ चली गई कि बियाह हो गई। अब एजा दौरा में ना डेग पड़ल आ ना ही राजा साहब के घर भर आइल। अब तो जाए हमारा के पक्का कहत तनी अब 2 दिन में हम लौट आए। नागिन कहली कि देखी हम तरवा के कहले नि बियाह करके रवा कॉल है, लेकिन अब जाई मत ना तरवा जाई तरवा लौट के ना आए। काहे से कि बड़ा मोह माया के जो जाल बा अगर आदमी जाला तो में फंस जाला, निकल बड़ा मुश्किल हो जाला है। जिंदगी के ऐसा रहे। तो देखी तब कहली नागिन के अगर ना मानम तो जाए। गइल बड़े नाग ओजा जब उतरल बड़े नाग तो दुल्हन के लोग नइखे देखत, पूरा नगर के लोग दुल्हे के देखता राजा साहब के लड़का के। बाप रे 20 साल लड़का घर में रहल बा, जब से ही जन्म ले रहल तब से ही भीतरे रहल, घर के भीतरे पलाइल पोसाइल। आज कतना ही सुंदर बाटे, ऐसे सुंदर बा कि घाम में कबो निकलल ही नहीं के 20 साल तक। देखी सब विधि उधि जब हो गइल बा ओकरा बाद से नाग बढ़े तो सोचले कि नागिन के जाई, लेकिन कहले कि छोड़ है न अब बियाह हो गई तेनियो चानिए बा का करे जाए के बा नागिन के हैं। अब एजे रहे दो राजा साहब के लड़का बन के सब सुख मिलता है महल में, तो का करे जाए के बटे। तो देखी नागिन के ताकत 10 दिन हो गए। रोज राह देखो तो लेकिन आज ना गई हन, आज ना गई हन, लेकिन नाग जीबे ना करो। आई के राजा साहब के रानी के प्रेम में एकदम से विभोर हो गए रहल, जाते ना रहल। लेकिन भीतर उनका डर रहे कि कोई हम नागिन मत आ जाए, अगर नागिन आ जाए तो पोल खुल जाए। तो देखिए अपना कहले बड़ा पिताजी से कि देखो पापा जितना घर के कौन मुकी बानो सब मुदवा दो। तो कहलन कि भाई हमारा लड़का 20 साल के बाद तो कुछ जबान से कुछ कहले बा, हमारे से पापा तो बोलले बा। पूरा घर के मुखियों की सब मुदवा दे, ई ना पूछलन के बेटा तू काहे तू कहता रह। तब जाके जब मुदा गल बतले नागिन आइल बड़ी, मन में जैसे ठान ले बड़ी कि जाई तो जाके वो नगवे के डस के मुँह आई ना तो ओकरे थुथु जाई तो ओकरे मुँह फोड़म आ ना तो जन बियाह कइले वो कोनिए के डस के मुँह आई। तबे आई हमरा लगे ना तो आई ना, हम वन में है अकेले बानी आ केहू मुहे चाहे नई खे आई जाके महल के सुख काटता। माखन मलाई खाता है। देखी आइल बड़ी नागिन आया के कहतरी गइल बड़ी पनरोहा जौन बहत रहे वही मुहे घुस गइल बड़ी, वही मुहे छेद रहे पानी गिरत रहे तो वही मुहे घुस गइल बड़ी महल में। आ जाके घुस के देखो तरी कि कहाँ बा नागवा, एक पका बड़ा डसबे करम ना तो ओकरा हम मेहरारू के डसम जन दूसर की लेके आइल बा। गइल बड़ी आ जाके देखो तरी तो बड़ा सुंदर रहली, जौन बियाह भइरे नाग से बहुत सुंदर ली देखली मूरत कहली ओह कितना ही सुंदर भी है। देखी ओ जे वो गीत के भाव लागता कहे के बा कैसे, अरे सोची सोची रोवे नागिन अरे बरसे नया नवा हो संगे नई खम। तो सोची सोची रोवे नागिन अरे बरसे नया नवा हो संगे नई खम। जब अपन सजनवा हो संगे नई खम, जब अपन सजनवा हो संगे नई खम।
सोची सोची रोवे नागिन बरसे नयनवा हो संगे नई खान जब आपन सजनवा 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 हो संगे नई खान। देखली कितना सुंदर मूर्त बा आ जब नाग के देखली तो लगली झरझर आँख से आंसू गिरावे। ओहो सोची सोची रोवा तारी कि अब का करी हमार जौन अपने साजन जौन बाड़न हमार संग ना साथ ना दिहलन हमार वन में साथ छोड़ के चल अलन हेजा महल के सुख करता रह तो इनकरा में का दोष बा हम इनकरा के कैसे डस सकेनी इनकर ते में कोनो कसूरो नहीं खे। फिर नाग के गईली तो कहली कि अगर इनकरा के हम डस देतनी तो हम तो रानी हो जाई तो वन में अपन जिंदगी काट ले लेकिन इ नया नोचर के जिंदगी कैसे बीती। देखी एगो समय रहे कि एक ही शादी होत रहे अब ये घड़ी के युग में देखी दोबारा शादी हो जाता लेकिन अगते युग जौन रहे उस समय एक ही शादी होत रहे। अगर पति ना रहस तो पूरा जिंदगी भगवान के भजन में व्यतीत आदमी कर देते रहे। उहे नागिन सोचली ओहो अगर हम इनका के डस दे तो ये कहाँ जाई बेचारी के देखी ये कह जाला नारी के जन हृदय होला ना बड़ा कोमल होखेला तो देखी और कहे के कैसे भजन के एकदम लास्ट भाव बा अरे कोई से में मारी हम के हुओ के जनवा हो तेज दिहली कोई से में मारी हम के हुओ के जनवा हो तेज दिहली नागिन आपन परनवा हो तेज दिहली नागिन आपन परनवा हो तेज दिहली नागिन अपने परनवा हो तेज दिहले नागिन अपने परनवा हो तेज दिहले अपने परनवा हो अपने परनवा तेज दिहली नागिन अपने परनवा हो तेज दिहली नागिन अपने परनवा हो तेज दिहली नागिन अपने परनवा हो तेज दिहले नागिन अपने परनवा हो तेज दिहले। अब नागिन देखी नाग के भी ना डसली कहली कि जाए दो इहन लोग के ऐश करे दो महल के सुख लेबे दो हम ही ना जियब। देखी फन पटक पटक के ओजे अपन प्राण त्याग दे जब प्राण त्याग दे बड़ी आ जब सुबह जब भइल बा तो नाग जब उठल बने तो देखल कि वो बिस्तर पर ब्लड लागल बा खून लागल बा उठ उठ के जाके फन जब पटकत अली तो नाग के चरण भी छुअले रहली कि हमारा पति के भी चरण में हमार प्राण निकल गए। देखी लागल है तो जब देखल नाग हो ये तो हमार नागिने है ये तो हमार नागिन हमारा वजह से अपन प्राण त्याग दिली। देखी ये कहल जाला नारी के ममता अगर नारी चाही तो का ना कर दी अगर वो चहले रहती तो रानी के भी डस सकत रही जो नाग के जो मेहरारू रहली अपना नाग के ले जा सकत रही लेकिन उनकर ममता जो रहे नाग का पैलस बेचारी अपने प्राण त्याग दिली। तो देखी दीदी यही से कहल जाला कि अपने भाला मत सोच सबकर भाला सोचे के चाहिए काहे से कि मनुष्य के तन बड़ा भाग से मिलल बा 84 लाख योनि के बाद मिलल बा दोबारा मिले वाला नहीं खे। तो देखी आप सबसे यह विनती बाटे कि हमारा कथा के शुरू से अंत तक सुननी तो चैनल के सब्सक्राइब जरूर कर दे आ कथा के लाइक जरूर करम। तो एक बार प्रेम से बोली शंकर भगवान की।